जय धर्मेस, जय सरना। जय धर्मेस नमा गे अख़ना रई कि जब धर्मेसिन सबसे पहले जय ननोत, धर्मेस गही जब नाम पूरा विश्वास के साथ नू नाम जब आ धर्मेसिन अपन जिया काया नू सारओत, महसूस ननोस कि सचमुच धर्मेस दिम हुरमी चीज और हुरमीन कमचका रअस, आस गही शक्ति दिम हिके, जे कि हुरमी उल्ला माख़ा और पैरी पुतबारी एन्ने प्रकाशित मना लगी रई। तो आ शक्ति रूपन अख़अर की इन्ना नमा गे अपन जियन ओक्तोत और एकासे लेखा के नम्है जो फौजी संगे रअनर आर नम्है देश गही रक्षा नू उल्ला और माख़ा लक्का रअनर और चौबीसों घंटा सेवा और चौबीसों घंटा आर इजअर की एकदम बिल्कुल सेवा तन और मन और धन पूरे तरह से आर सेवा पूजा नन्नर। से लेखा नमा गे इन्ना नम्है सरना समाजन, नम्है सरना समाजन ख़ोंड़आ गे नमा गे धर्मेस से जो दिव्य शक्ति रई, आ दिव्य शक्तिन नम्है जिया नू सजओत, नम्है काया नू सजओत, नम्है विचार नू सजओत, नम्है कत्था नू सजओत और नम्है रहन सहन नू सजओत, नम्है ओन्ना मोख़ना नू सजओत और एकासे लेके कि नम्है जो फौजी रअनर आर उल्ला माख़ा देश सेवा नू इजका रअनर अन्नेम नमा गे इन्ना समाज सेवा नना गे नमा गे बहुत जरूरी रई कि एकदम बिल्कुल निस्वार्थ भावपूर्वक बरअर की इन्ना ओन्टा ओन्टा, ओन्टा ओन्टा, ओन्टा नम्है बहिन गर, नम्है समाज सर अत्रा इत्रा जो छिती छांद मंजा, तितिर बितिर मंजर केरर, दूसरर गही धर्मन अपना धर्म मना सुरु नंजर चिच्चर और दूसरर गही संस्कृतन अपना संस्कृति मनअर की नम्है जो वास्तविक जो नम्है सिरा सीता नालेन ती नम्है पूर्वजर तिंगका रअनर आ तिंगका रस्तेर ती नाम भटकरअर की नन्ना नन्ना तरह चइल केरकत। तो ये जो बहिन गर हिकनर, ई बहिन गर हिकनर कायरोन ती, ई बहिन गर 2 तारीख फरवरी 2021 नू जो सिला गायंग गही जो वीर बुद्धू भगतस गही जो शहीद मंजका चस टिक्को कुड़ू नू आ अड्डा नू बरचका चर और एंगन तेंगा लियर कि दादा इन्ना नम्है पूर्वजर गही तिंगका रस्ता नू, चाला आयो गही तिंगका रस्ता नू एका बेद्ददम, लेकिन पद्दन ता आलर दिम, पद्दन ता अगुवर दिम नम्है समाजन या नमन पूजा पाठ मा नना चिअनर। बहुत दुख, बहुत चींख़ा गुट्ठी लगियर, बहुत आर ओलख़ा लगियर और अपना धर्म के प्रति बड़ा आर मइय्याँ नफरत भाव मना लिया। एकासे नम्है समाज ता आलर, एकासे नम्है समाज ता ख़ोंड़हन ता आलर की अपन अपन धर्मन दूसरर होरमर बचबअनर और हिफाजत नन्नर और अपन अपन धर्म तरा नतगनर और नम्है समाज ता आलर गे एकासे सोच मंजा केरा, एकासे विचार मंजा केरा कि इन्ना नाम सरना आयो गही तिंगका डहरे नू एका बेद्दत होले नम्है दिम जेतना भी पहान, पनबरा, महतो, ईरिम रोकना गही काम नन्नर, ईरिम टोका टोकी नन्नर और पूजा पाठ नना कालो होले अच्छा भाव मा नू इन्नर, बहुत सारे मतलब गलत भावना इन्नर, मारपीट गही, लड़ाई झगड़ा गही और भी बहुत सारे जितना भी जुल्म और जितना भी अत्याचार नन्ना गही प्रयास नन्नर, तो नम्है समाज ता आलर गही एकासे इन्ना इस प्रकार गही सोच मंजा केरा। इन्ना नाम लाखों गही संख्या नू सिरा सीता नू काला लगदत और अस्ति के लिए नाम अपना पूर्वजर गही रस्तन अख़आ गे काला लगदत, एरा गे काला लगदत, मेना गे काला लगदत, तेंगा गे काला लगदत कि नम्है पूर्वजर गही एकासे तिंगका डहरे हिको, आ तिंगका डहरे दिम इन्ना चाला हिको, पद्दा पद्दा नू, पद्दा पद्दा नू, ओन्टा ओन्टा पद्दा नू, दो दो तीन तीन ठो भी चाला टोंका रई। इन्ना नमा गे बहुत जरूरी रई कि इदिन अख़ना कि नाम 6 दिन लगातार काम ननोत, मेहनत से काम ननोत, पहें उन्दुल नम्है जो बृहस्पतिवार इल्ला हिको, आ बृहस्पतिवार उल्ला धर्मेस गही तिंगका डहरे हिको, धर्मेस गही एड़चका डहरे हिको, उल्ला हिको, आ उल्ला नू होरमर पूजा, बिनती, भजन, प्रार्थना नना, जैसे नौकरी पेशा रअनर आर भी अउला विशेष उल्ला मनअर की अपना अपना एड़पा नू हूँ झंडा गही किय्या अम्मे तुन्दर की अपना ड्यूटी नू काला सकदर, स्कूल गुट्ठी काला सकदर, स्कूल नू पढ़उर पढ़तउर होरमर अपना अपना नू काला सकनर। एकासे लेकर इन्ना मतलब बंगाल नू, जलपाईगुड़ी नू, एड़पा एड़पा नू, चाय बगान नू, एड़पा एड़पा नू, ओन्टा ओन्टा एड़पा नू चीरा झंडा गही स्थापना मना लगी रई और पूरा सरना समाज ओन्टा एकता मना लगी रई। तो ई बहिन गर धर्म गही अड्डा तरा, धर्म तरा काला गे, चाला आयो गही तिंगका डहरे नू एका गे चींख़लनर, ओलख़लनर, एन्ने आलारिन नमा गे हिफाजत ननोत, एन्ने आलारिन नमा गे सम्हड़ार कुइयोत होले नम्है बहिन गर धर्म परिवर्तन गुट्ठी मा ननोर, दूसरा खोड़हा तरा मान कालोर। तो दगे होरमत मिलरअर की इन्ना जरूरत रई कि नाम आपसी जो मन मुटाव रई, इन्ना एन एरना नू एंगा गे लग्गा लगी कि सबसे ज्यादा इन्ना नाम आपसी मन मुटाव नू एकदम बहुत ज्यादा फसरकदत। आपसी नम्है लड़ाई झगड़ा अपने आप नू नाम इन्ना एकदम बहुत ज्यादा हेंग मंजकत। इदी गही भी कारण रई नाम नन्ना नन्ना जो धर्म के अनुसार, नन्ना नन्ना रीति रिवाज के अनुसार निंग्है रिंग्है होरमर गही दिमाग नन्ना नन्ना मंजा केरा और अपना जो वास्तविक और मूल धर्म जो सरना धर्म रई, इदी के प्रति नम्है सोच विचार एकदम बिल्कुल भी गंदा मंजा केरा। से ले भी ई सब मनी, लेकिन दगे होरमत मिलरअर की ओन्टा ऐसा माहौल कमना की कोशिश ननोत ताकि नम्है धर्म तरा तेज गति से, नम्है समाज गही अच्छाई रई से इतरा तेज गति से होरमर बरओर, एन्ने होरमर मिलरअर की नाम दव नलख ननोत। तो ई दोनों बहिनरिन एन हूँ चाहोन या तीनों बहिनरिन एन हूँ चाहोन का नीम धीरे धीरे आगे बढ़ते रआ मइय्याँ जरूर धर्मेस निमा गे रास्ता एदोस और उन्दुल बरना उल्ला नू नम्है धर्म गही जय मनो और नम्है धर्म गही विशालता अपने आप मनते कालो। से ले धीरज नन्ना की जरूरत रई, हड़बड़ना की जरूरत मला, बरना उल्ला नू दव जरूर मनो। तो इमदम बअर की एन अपना कत्थन मुंजा लगदन। जय धर्मेस, जय भारत, जय आदिवासी।